अथ श्रीलक्ष्मीस्तोत्रम्। श्रियायोक्तः श्रीमान् स्थितिजनिलयादीन् कलयते। जगत्यानेवं चेत् स्वमपि न च पुष्णात्यशरणः। अतस्त्वां तत्तादृग्दुरधिगमनिः सीमविभवाम्। भजामो रुद्राणि परिचितपदाम्भोजयुगलीम्। अये श्रीस्त्वं पूर्वं जनकतनयि भूय जगतां। प्रभो रामस्य भूप्रियसहचरी कोसलपतेः। तथा पुष्यः कृष्णं नतजननी रुक्मीन्द्रतनया। विना त्वां गोविन्दः प्रभवति जगत्यां क्वचन वा। त्वया दृष्टः शम्भुस्त्रिपुरमथनायालमरुण। शपानाथावाज्ञां शिरसि निदधाना उदयतः। पिबन् भक्त्या पद्मे तव चरणनिर्णे जनजलम्। फणीनामीशानः परिवहति मूर्ध्ना वसुमतीं। त्वदीयेनम्रार्तिशपणनिपुणे पादकमले। वहन्मूर्ध्ना जम्भद् विशदवति गीर्वाणनगरीं। त्वदीयभ्रूभङ्गाज्जनयति जगत् पङ्कजननी। त्वया दृष्टः को वा जननि पदमुच्चैर्न भजते। हरेर्वाक्ष्यः पीठीमनुकलमुपास्थाय विपुलाम्। सुधासारः श्रीमच्चरणनलिनान्तर्विगलितेः। प्रसीच्यन्त्यच्चन्ति कुमुदवनमम्भोजनिलये। कथं वा नाधत्से मयि पदयुगं नम्रजननी। पुरा ते पादाब्ज प्रसृमरपरागान् स्वमुकुटे। वहन् रुद्रोऽप्यद्रेर्दुहितरमुदारा मुदवहत्। शरण्ये लोकानां मुनिजनवरण्ये तनुभृता। मपाङ्गस्ते भूयादतुलकुशलाया जनिलये। पुरारेस्त्वां पुष्पैः सह गिरज याराधितवतो। गलं गत्वा घोरं गरमभवदिन्दुपलमिव। अतः श्रीः सृन्त्यन्तः प्रणिजगुरुदारा स्तव गुणा। नियत्ता निर्मुक्ता ननवधिकवात्सल्यजलधे। शरज्योत्स्नाकान्तिस्तुहिनकरबिम्बा भवदना। कुचाभ्यामानम्राकुबलयदलस्पर्धिनयना। दधाना हस्ताभ्यां नलिनयुगलं कापि महसाम्। ततिर्विष्णोर्वाक्ष्यः स्थलमधिवसन्ति विजयते। सचन्द्रेशोष्णासौ विरमते विरिश्चे सह शिवे। प्रीतान्ते जातान्ते भजति च विरामं सुरपतौ। अनूपे सर्वस्मिन् वटदलतले त्वत्पतिरसौ। मुकुन्दः सानन्दं विहरति रमे कल्पविरमे। पयः पारावारे मणिविरचिते मण्टपतले। प्रतिहारे वाणी धरणिधर कन्या परिवृते। मणिपीठे तस्मिन् कनकमपद्मे स्थितिजुषो। हरेरङ्कस्थां त्वां कतिचन भजन्ते कृतधियः।
परव्योम्नः पत्युः प्रियमहिषिते पादयुगली निदिध्यासायस्मिन्नुदयमयते लोकजननी तदेवास्मै देवी प्रदिशसि सुरेन्द्राभिलसितं पदं वाणीं चापि प्रचुरकरुणासारभरितां वदन्ति त्वां सन्तो हुतभुजमधिष्ठाय सकलं समस्रन्तीं होत्राहुतमनुसवं श्रीर्भगवती पुराणावाण्येवं प्रणिगदति बिम्बे दिनपतेः समं पत्यानर्घाण्यनुदिनमिहार्ध्यानि भजते त्वमात्मा त्वं कालस्त्वमसि च परं ज्योतिरुदधीस्त्वमश्नोरानन्दस्त्वमसि च परं ब्रह्म महिषी चिदात्मा त्वं लक्ष्मीर्जगदिह तव पाङ्गचलनं समालम्ब्य श्रीमान् सृजति भगवानत्यवति च गुणैः पूर्णे निरणे जनजल पवित्र त्रिभुवने जरादूरीभूते जननि निगमान्तस्तव पदे नतानां स्तोत्रिणाममितफलविश्राणनचणौ वयं वैकुण्ठेश प्रणयिनि भजामस्तव पदौ क्षमाचारो दूरे गुरुचरणभक्तिस्तु सुतरां तथा धर्मेऽप्यास्था तव चरणचिन्तामयि कुतः तथाप्यङ्गापाङ्गा नयि कलय लक्ष्मीस्तव दयां प्रशंसन्त्युद्यामां यमनियमवन्तो मुनिजनः तवापाङ्गैर्दृष्टो जननि करुणार्द्रैर्भवति यः सवेत्ता शास्त्राणां स खलु कुलशीलादिसहितः सदर्पं कान्दर्पं शमयति च दान्तेन मनसा प्रशास्तेनामीशश्चतुरदधिवेलां वसुमतीम् अदोषः को वास्ते जन इति रुषं शेषशयितुः परेष्वङ्गैस्तुङ्गैः प्रशमयसि कारुण्यभरिते मदीयानार्द्रानप्यधिकमपराधा न भगवती क्षमस्वे मां लक्ष्मी स्तुतिमपि ममाङ्गीकुरु मुदा कदारण्ये पुण्ये कमलवनवापि परिवृते तरूणां छायाभिस्तरणिकिरणान्तर्दधिजले वसन्मातर्लक्ष्मीः कमलवसनवासे करसिके प्रसीदेति क्रोशन् कलुषमपनेस्ये परिणतम् इति श्रीभूसारं पुरमधिवसन् राघवकविः कुले वाधूलाख्ये महति जनिमान् लोकविनुते सतां सेवी सत्त्वाधिकरघुवराचार्यतनयात् समुत्पन्नो लक्ष्म्याः स्तुतिभिरघुनानर्चरणौ श्रियायोक्तः श्रीमान् स्थितिजनिलयादीन् कलयते जगत्यानेवं चेत् स्वमपि न च पुष्णात्यशरणः अतस्त्वां तत्तादृग्दुरधिगमनिः सीमविभवां भजामो रुद्राणि परिचितपदाम्भो जयुगलीम् अये श्रीस्त्वं पूर्वं जनकतनयि भूय जगतां प्रभो रामस्या भूप्रियसहचरी कोसलपतेः
तथा पुष्यः कृष्णं न त जननी रुक्मीन्द्रतनया विना त्वां गोविन्दः प्रभवति जगत्यां क्वचन वा त्वया दृष्टः शम्भुस्त्रिपुरमथनायालमरुण शपानाथावाज्ञां शिरसि निदधाना उदयतः पिबन् भक्त्या पद्मे तव चरणनिर्णे जनजलम् फणीनामीशानः परिवहति मूर्ध्ना वसुमतीं त्वदीयेनाम्रार्तिशपणनिपुणे पादकमले वहन्मूर्ध्ना जम्भद् विशदवति गीर्वाणनगरीं त्वदीयभ्रूभङ्गाज्जनयति जगत् पङ्कजननी त्वया दृष्टः को वा जननि पदमुच्चैर्न भजते हरेर्वाक्षः पीठीमनुकलमुपास्थाय विपुलां सुधासारः श्रीमच्चरणनलिनान्तर्विगलितेः प्रसिच्यन्त्यच्चन्ति कुमुदवनमम्भोजनिलये कथं वा नाधत्से मयि पदयुगं नम्रजननी पुरा ते पादाब्ज प्रसृमरपरागान् स्वमुकुटे वहन् रुद्रोऽप्यद्रेर्दुहितरमुदारा मुदवहत् शरण्ये लोकानां मुनिजनवरण्ये तनुभृता मपाङ्गस्ते भूयादतुलकुशलाया जनिलये पुरारेस्त्वां पुष्पैः सह गिरज याराधितवतो गलं गत्वा घोरं गरमभवदिन्दुपलमिव अतः श्रीः सृन्त्यन्तः प्रणिजगुरुदारा स्तव गुणा नियत्ता निर्मुक्ता ननवधिकवात्सल्यजलधे शरज्योत्स्नाकान्तिस्तुहिनकरबिम्बा भवदना कुचाभ्यामानम्राकुबलयदलस्पर्धिनयना दधानाहस्ताभ्यां नलिनयुगलं कापि महसां ततिर्विष्णोर्वाक्ष्यः स्थलमधिवसन्ति विजयते सचन्द्रेशोष्णासौ विरमते विरिश्चे सह शिवे प्रीतान्ते जातान्ते भजति च विरामं सुरपतौ अनूपे सर्वस्मिन् वटदलतले त्वत्पतिरसौ मुकुन्दः सानन्दं विहरति रमे कल्पविरमे पयः पारावारे मणिविरचिते मण्टपतले प्रतिहारे वाणी धरणिधर कन्या परिवृते मणिपीठे तस्मिन् कनकमपद्मे स्थितिजुषो हरेरङ्कस्थां त्वां कतिचन भजन्ते प्रीतधियः परव्योम्नः पत्युः प्रियमहिषिते पादयुगली निदिध्यासायस्मिन्नुदयमयते लोकजननी तदेवास्मै देवी प्रदिशसि सुरेन्द्राभिलसितं पदं वाणीं चापि प्रचुरकरुणासारभरितां वदन्ति त्वां सन्तो हुतभुजमधिष्ठाय सकलं समस्रन्तीं होत्राहुतमनुसवं श्रीर्भगवती पुराणावाण्येवं प्रणिगदति बिम्बे दिनपतेः
समं पत्यानर्घाण्यनुदिनमिहार्ध्यानि भजते त्वमात्मा त्वं कालस्त्वमसि च परं ज्योतिरुदधीस् त्वमश्नोरानन्दस्त्वमसि च परं ब्रह्म महिषी चिदात्मा त्वं लक्ष्मीर्जगदिह तव पाङ्गचलनं समालम्ब्य श्रीमान् सृजति भगवानत्यवति च गुणे पूर्णे निरणे जनजल पवित्र त्रिभुवने जरादूरीभूते जननि निगमान्तस्तव पदे नतानां स्तोत्रिणाममितफलविश्राणनचणौ वयं वैकुण्ठेश प्रणयिनि भजामस्तव पदौ क्षमाचारो दूरे गुरुचरणभक्तिस्तु सुतरां तथा धर्मेऽप्यास्था तव चरणचिन्तामयि कुतः तथाप्यङ्गापाङ्गानयि कलय लक्ष्मीस्तव दयां प्रशंसन्त्युद्यामां यमनियमवन्तो मुनिजनः तवापाङ्गैर्दृष्टो जननि करुणार्द्रैर्भवति यः स वेत्ता शास्त्राणां स खलु कुलशीलादिसहितः सदर्पं कान्दर्पं शमयति च दान्तेन मनसा प्रशास्तेनामीशश्चतुरदधिवेलां वसुमतीम् अदोषः को वास्ते जन इति रुषं शेषशयितुः परेष्वङ्गैस्तुङ्गैः प्रशमयसि कारुण्यभरिते मदीयानार्द्रानप्यधिकमपराधा न भगवती क्षमस्वे मां लक्ष्मी स्तुतिमपि ममाङ्गीकुरु मुदा कदारण्ये पुण्ये कमलवनवापि परिवृते तरूणां छायाभिस्तरणिकिरणान्तर्दधिजले वसन्मातर्लक्ष्मीः कमलवसनवासे करसिके प्रसीदेति क्रोशन् कलुषमपनेस्ये परिणताम् इति श्रीभूसारं पुरमधिवसन् राघवकविः कुले वाधूलाख्ये महति जनिमान् लोकविनुते सतां सेवी सत्त्वाधिकरघुवराचार्यतनयात् समुत्पन्नो लक्ष्म्याः स्तुतिभिरघुनानर्चरणौ श्रियायोक्तः श्रीमान् स्थितिजनिलयादीन् कलयते जगत्यानेवं चेत् स्वमपि न च पुष्णात्यशरणः अतस्त्वां तत्तादृग्दुरधिगमनिःसीमविभवां भजामो रुद्राणि परिचितपदाम्भो जयुगलीम् अये श्रीस्त्वं पूर्वं जनकतनयि भूय जगतां प्रभो रामस्या भूप्रियसहचरी कोसलपतेः तथा पुष्यः कृष्णं नतजननि रुक्मीन्द्रतनया विना त्वां गोविन्दः प्रभवति जगत्यां क्वचन वा त्वया दृष्टः शम्भुस्त्रिपुरमथनायालमरुण शपानाथावाज्ञां शिरसि निदधाना उदयतः पिबन् भक्त्या पद्मे तव चरणनिर्णे जनजलम् फणीनामीशानः परिवहति मूर्ध्ना वसुमतीं त्वदीयेन म्रार्तिशपणनिपुणे पादकमले
वहन्मूर्ध्ना जम्भद् विशदवति गीर्वाणनगरीं त्वदीयभ्रूभङ्गा जनयति जगत् पङ्कजननी त्वया दृष्टः को वा जननि पदमुच्चैर्न भजते हरेर्वाक्ष्यः पीठीमनुकलमुपास्थाय विपुलाम् सुधासारः श्रीमच्चरणनलिनान्तर्विगलितेः प्रसीच्यन्त्यच्यन्ति कुमुदवनमम्भोजनिलये कथं वा नाधत्से मयि पदयुगं नम्रजननी पुरा ते पादाब्ज प्रसृमरपरागान् स्वमुकुटे वहन् रुद्रोऽप्यद्रेर्दुहितरमुदारा मुदवहत् शरण्ये लोकानां मुनिजनवरण्ये तनुभृता मपाङ्गस्ते भूयादतुलकुशलाया जनिलये पुरारेस्त्वां पुष्पैः सह गिरज याराधितवतो गलं गत्वा घोरं गरमभवदिन्दूपलमिव अतः श्रीः सृन्त्यन्तः प्रणिजगुरुदारा स्तव गुणा नियत्ता निर्मुक्ता ननवधिकवात्सल्यजलधे शरज्योत्स्ना कान्तिस्तुहिनकरबिम्बा भवदना कुचाभ्यामानम्राकुबलयदलस्पर्धिनयना दधानाहस्ताभ्यां नलिनयुगलं कापि महसां ततिर्विष्णोर्वाक्ष्यः स्थलमधिवसन्ति विजयते सचन्द्रेशोष्णासौ विरमते विरिश्चे सह शिवे प्रीतान्ते जातान्ते भजति च विरामं सुरपतौ अनूपे सर्वस्मिन् वटदलतले त्वत्पतिरसौ मुकुन्दः सानन्दं विहरति रमे कल्पविरमे पयः पारावारे मणिविरचिते मण्टपतले प्रतिहारे वाणी धरणिधर कन्या परिवृते मणिपीठे तस्मिन् कनकमपद्मे स्थितिजुषो हरेरङ्कस्थां त्वां कतिचन भजन्ते कृतधियः परव्योम्नः पत्युः प्रियमहिषिते पादयुगली निदिध्यासायस्मिन्नुदयमयते लोकजननी तदेवास्मै देवी प्रदिशसि सुरेन्द्राभिलसितं पदं वाणीं चापि प्रचुरकरुणासारभरितां वदन्ति त्वां सन्तो हुतभुजमधिष्ठाय सकलं समस्रन्तीं होत्राहुतमनुसवं श्रीर्भगवती पुराणावाण्येवं प्रणिगदति बिम्बे दिनपतेः समं पत्यानर्घाण्यनुदिनमिहार्ध्यानि भजते त्वमात्मा त्वं कालस्त्वमसि च परं ज्योतिरुदधीस् त्वमश्नोरानन्दस्त्वमसि च परं ब्रह्म महिषी चिदात्मा त्वं लक्ष्मीर्जगदिह तव पाङ्गचलनं समालम्ब्य श्रीमान् सृजति भगवानत्यवति च गुणैः पूर्णे निरणे जन पवित्र त्रिभुवने जरादूरीभूते जननि निगमान्तस्तव पदे
नतानां स्तोत्रिणाममितफलविश्राणनचणौ वयं वैकुण्ठेश प्रणयिनि भजामस्तव पदौ क्षमाचारो दूरे गुरुचरणभक्तिस्तु सुतरां तथा धर्मेऽप्यास्था तव चरणचिन्तामयि कुतः तथाप्यङ्गापाङ्गानयि कलय लक्ष्मीस्तव दयां प्रशंसन्त्युद्यामां यमनियमवन्तो मुनिजनः तवापाङ्गैर्दृष्टो जननि करुणार्द्रैर्भवति यः स वेत्ता शास्त्राणां स खलु कुलशीलादिसहितः सदर्पं कान्दर्पं शमयति च दान्तेन मनसा प्रशास्तेनामीशश्चतुरदधिवेलां वसुमतीम् अदोषः को वास्ते जन इति रुषं शेषशयितुः परेष्वङ्गैस्तुङ्गैः प्रशमयसि कारुण्यभरिते मदीयानार्द्रानप्यधिकमपराधा न भगवती क्षमस्वे मां लक्ष्मी स्तुतिमपि ममाङ्गीकुरु मुदा कदारण्ये पुण्ये कमलवनवापि परिवृते तरूणां छायाभिस्तरणिकिरणान्तर्दधिजले वसन्मातर्लक्ष्मीः कमलवसनवासे करसिके प्रसीदेति क्रोशन् कलुषमपनेस्ये परिणताम् इति श्रीभूसारं पुरमधिवसन् राघव कविः कुले वाधूलाख्ये महति जनिमान् लोकविनुते सतां सेवी सत्त्वाधिकरघुवराचार्यतनयात् समुत्पन्नो लक्ष्म्याः स्तुतिभिरघुनानर्चरणौ श्रियायोक्तः श्रीमान् स्थितिजनिलयादीन् कलयते जगत्यानेवं चेत् स्वमपि न च पुष्णात्यशरणः अतस्त्वां तत्तादृग्दुरधिगमनिः सीमविभवां भजामो रुद्राणि परिचितपदाम्भो जयुगलीम् अये श्रीस्त्वं पूर्वं जनकतनयि भूय जगतां प्रभो रामस्य भूप्रियसहचरी कोसलपतेः तथा पुष्यः कृष्णं नतजननि रुक्मीन्द्रतनया विना त्वां गोविन्दः प्रभवति जगत्यां क्वचन वा त्वया दृष्टः शम्भुस्त्रिपुरमथनायालमरुणा शपानाथावाज्ञां शिरसि निदधाना उदयतः पिबन् भक्त्या पद्मे तव चरणनिर्णे जनजलम् फणीनामीशानः परिवहति मूर्ध्ना वसुमतीं त्वदीयेन म्रार्तिशपणनिपुणे पादकमले वहन्मूर्ध्ना जम्भद्विशदवति गीर्वाणनगरीं त्वदीयभ्रूभङ्गाज्जनयति जगत्पङ्कजननी त्वया दृष्टः को वा जननि पदमुच्चैर्न भजते हरेर्वाक्षः पीठीमनुकलमुपास्थाय विपुलाम् सुधासारः श्रीमच्चरणनलिनान्तर्विगलितेः प्रसीच्यन्त्यच्यन्ति कुमुदवनमम्भोजनिलये कथं वा नाधत्से मयि पदयुगं नम्रजननी
पुरा ते पादाब्ज प्रसृमर परागान् स्वमुकुटे वहन् रुद्रोऽप्यद्रेर्दुहितरमुदारा मुदवहत् शरण्ये लोकानां मुनिजनवरण्ये तनुभृता मपाङ्गस्ते भूयादतुलकुशलाय जनिलये पुरारेस्त्वां पुष्पैः सह गिरज याराधितवतो गलं गत्वा घोरं गरम भवदिन्दुपलमिव अतः श्रीः सृन्त्यन्तः प्रणिज गुरुदारा स्तव गुणा नियत्ता निर्मुक्ता ननवधिकवात्सल्यजलधे शरज्योत्स्ना कान्तिस्तुहिनकरबिम्बा भवदना कुचाभ्यामानम्राकुबलयदलस्पर्धिनयना दधानाहस्ताभ्यां नलिनयुगलं कापि महसां ततिर्विष्णोर्वाक्ष्यः स्थलमधिवसन्ति विजयते सचन्द्रे शोष्णासौ विरमते विरिश्चे सह शिवे कृतान्ते जातान्ते भजति च विरामं सुरपतौ अनूपे सर्वस्मिन् वटदलतले त्वत्पतिरसौ मुकुन्दः सानन्दं विहरति रमे कल्पविरमे पयः पारावारे मणिविरचिते मण्टपतले प्रतिहारे वाणी धरणिधर कन्या परिवृते मणिपीठे तस्मिन् कनकमपद्मे स्थितिजुषो हरेरङ्कस्थां त्वां कतिचन भजन्ते कृतधियः परव्योम्नः पत्युः प्रियमहिषिते पादयुगली निदिध्यासायस्मिन्नुदयमयते लोकजननी तदेवास्मै देवी प्रदिशसि सुरेन्द्राभिलसितं पदं वाणीं चापि प्रचुरकरुणासारभरितां वदन्ति त्वां सन्तो हुतभुजमधिष्ठाय सकलं समस्रन्तीं होत्राहुतमनुसवं श्रीर्भगवती पुराणावाण्येवं प्रणिगदति बिम्बे दिनपतेः समं पत्यानर्घाण्यनुदिनमिहार्ध्यानि भजते त्वमात्मा त्वं कालस्त्वमसि च परं ज्योतिरुदधीस्त्वमश्नोरानन्दस्त्वमसि च परं ब्रह्म महिषी चिदात्मा त्वं लक्ष्मीर्जगदिह तव पाङ्गचलनं समालम्ब्य श्रीमान् सृजति भगवानत्यवति च गुणैः पूर्णे निरणे जन पवित्र त्रिभुवने जरादूरीभूते जननि निगमान्तस्तव पदे नतानां स्तोत्रिणाममितफलविश्राणनचणौ वयं वैकुण्ठेश प्रणयिनि भजामस्तव पदौ क्षमाचारो दूरे गुरुचरणभक्तिस्तु सुतरां तथा धर्मेऽप्यास्था तव चरणचिन्तामयि कुतः तथाप्यङ्गापाङ्गानयि कलय लक्ष्मीस्तव दयां प्रशंसन्त्युद्यामां यमनियमवन्तो मुनिजनः तवापाङ्गैर्दृष्टो जननि करुणार्द्रैर्भवति यः स वेत्ता शास्त्राणां स खलु कुलशीला दिसहितः
सदर्पं कान्दर्पं शमयति च दान्तेन मनसा प्रशास्तेनामीशश्चतुरदधिवेलां वसुमतीम् अदोषः को वास्ते जन इति रुषं शेषशयितुः परेष्वङ्गैस्तुङ्गैः प्रशमयसि कारुण्यभरिते मदीयानार्द्रानप्यधिकमपराधा न भगवती क्षमस्वे मां लक्ष्मी स्तुतिमपि ममाङ्गीकुरु मुदा कदारण्ये पुण्ये कमलवनवापि परिवृते तरूणां छायाभिस्तरणिकिरणान्तर्दधिजले वसन्मातर्लक्ष्मीः कमलवसनवासे करसिके प्रसीदेति क्रोशन् कलुषमपनेस्ये परिणताम् इति श्रीभूसारं पुरमधिवसन् राघवकविः कुले वाधूलाख्ये महति जनिमान् लोकविनुते सतां सेवी सत्त्वाधिकरघुवराचार्यतनयात् समुत्पन्नो लक्ष्म्याः स्तुतिभिरघुनानर्चरणौ श्रियायोक्तः श्रीमान् स्थितिजनिलयादीन् कलयते जगत्यानेवं चेत् स्वमपि न च पुष्णात्यशरणः अतस्त्वां तत्तादृग्दुरधिगमनिःसीमविभवां भजामो रुद्राणि परिचितपदाम्भोजयुगलीम् अये श्रीस्त्वं पूर्वं जनकतनयि भूय जगतां प्रभो रामस्या भूप्रियसहचरी कोसलपतेः तथा पुष्यः कृष्णं नतजननी रुक्मीन्द्रतनया विना त्वां गोविन्दः प्रभवति जगत्यां क्वचन वा त्वया दृष्टः शम्भुस्त्रिपुरमथनायालमरुणा शपानाथावाज्ञां शिरसि निदधानावुदयतः पिबन् भक्त्या पद्मे तव चरणनिर्णे जनजलम् फणीनामीशानः परिवहति मूर्ध्ना वसुमतीं त्वदीयेनम्रार्तिशपणनिपुणे पादकमले वहन्मूर्ध्ना जम्भद्विशदवति गीर्वाणनगरीं त्वदीयभ्रूभङ्गाज्जनयति जगत्पङ्कजननी त्वया दृष्टः को वा जननि पदमुच्चैर्न भजते हरेर्वाक्षः पीठीमनुकलमुपास्थाय विपुलाम् सुधासारः श्रीमच्चरणनलिनान्तर्विगलितेः प्रसीच्यन्त्यच्चन्ति कुमुदवनमम्भोजनिलये कथं वा नाधत्से मयि पदयुगं नम्रजननी पुरा ते पादाब्ज प्रसृमरपरागान् स्वमुकुटे वहन् रुद्रोऽप्यद्रेर्दुहितरमुदारा मुदवहत् शरण्ये लोकानां मुनिजनवरण्ये तनुभृता मपाङ्गस्ते भूयादतुलकुशलाया जनिलये पुरारेस्त्वां पुष्पैः सह गिरज याराधितवतो गलं गत्वा घोरं गरम भवदिन्दुपलमिव अतः श्रीः सृन्त्यन्तः प्रणिज गुरुदारा स्तव गुणा
नियत्ता निर्मुक्ता ननवधिकवात्सल्यजलधे शरज्योत्स्ना कान्तिस्तुहिनकरबिम्बा भवदना कुचाभ्यामानम्राकुबलयदलस्पर्धिनयना दधाना हस्ताभ्यां नलिनयुगलं कापि महसां ततिर्विष्णोर्वाक्ष्यः स्थलमधिवसन्ति विजयते सचन्द्रे शोष्णासौ विरमते विरिश्चे सह शिवे कृतान्ते जातान्ते भजति च विरामं सुरपतौ अनूपे सर्वस्मिन् वटदलतले त्वत्पतिरसौ मुकुन्दः सानन्दं विहरति रमे कल्पविरमे पयः पारावारे मणिविरचिते मण्टपतले प्रतिहारे वाणी धरणिधर कन्या परिवृते मणिपीठे तस्मिन् कनकमपद्मे स्थितिजुषो हरेरङ्कस्थां त्वां कतिचन भजन्ते कृतधियः परव्योम्नः पत्युः प्रियमहिषिते पादयुगली निदिध्यासायस्मिन्नुदयमयते लोकजननी तदेवास्मै देवी प्रदिशसि सुरेन्द्राभिलसितं पदं वाणीं चापि प्रचुरकरुणासारभरितां वदन्ति त्वां सन्तो हुतभुजमधिष्ठाय सकलं समस्रन्तीं होत्राहुतमनुसवं श्रीर्भगवती पुराणावाण्येवं प्रणिगदति बिम्बे दिनपतेः समं पत्यानर्घाण्यनुदिनमिहार्ध्यानि भजते त्वमात्मा त्वं कालस्त्वमसि च परं ज्योतिरुदधिस्त्वमश्नोरानन्दस्त्वमसि च परं ब्रह्म महिषी चिदात्मा त्वं लक्ष्मीर्जगदिह तव पाङ्गचलनं समालम्ब्य श्रीमान् सृजति भगवानत्यवति च गुणैः पूर्णे निरणे जनजल पवित्र त्रिभुवने जरादूरीभूते जननि निगमान्तस्तव पदे नतानां स्तोत्रिणाममितफलविश्राणनचणौ वयं वैकुण्ठेश प्रणयिनि भजामस्तव पदौ क्षमाचारो दूरे गुरुचरणभक्तिस्तु सुतरां तथा धर्मेऽप्यास्था तव चरणचिन्तामयि कुतः तथाप्यङ्गापाङ्गानयि कलय लक्ष्मीस्तव दयां प्रशंसन्त्युद्यामां यमनियमवन्तो मुनिजनः तवापाङ्गैर्दृष्टो जननि करुणार्द्रैर्भवति यः सवेत्ता शास्त्राणां स खलु कुलशीलादिसहितः सदर्पं कान्दर्पं शमयति च दान्तेन मनसा प्रशास्तेनामीशश्चतुरदधिवेलां वसुमतीम् अदोषः को वास्ते जन इति रुषं शेषशयितुः परेष्वङ्गैस्तुङ्गैः प्रशमयसि कारुण्यभरिते मदीयानार्द्रानप्यधिकमपराधा न भगवती क्षमस्वे मां लक्ष्मी स्तुतिमपि ममाङ्गीकुरु मुदा कदारण्ये पुण्ये कमलवनवापि परिवृते
तरूणां छायाभिस्तरणिकिरणान्तर्दधिजले वसन्मातर्लक्ष्मीः कमलवसनवासे करसिके प्रसीदेति क्रोशन् कलुषमपनेस्ये परिणताम् इति श्रीभूसारं पुरमधिवसन् राघवकविः कुले वाधूलाख्ये महति जनिमान् लोकविनुते सतां सेवी सत्त्वाधिकरघुवराचार्यतनयात् समुत्पन्नो लक्ष्म्याः स्तुतिभिरघुनानर्चरणौ श्रियायोक्तः श्रीमान् स्थितिजनिलयादीन् कलयते जगत्यानेवं चेत् स्वमपि न च पुष्णात्यशरणः अतस्त्वां तत्तादृग्दुरधिगमनिःसीमविभवां भजामो रुद्राणि परिचितपदाम्भो जयुगलीम् अये श्रीस्त्वं पूर्वं जनकतनयि भूय जगतां प्रभो रामस्या भूप्रियसहचरी कोसलपतेः तथा पुष्यः कृष्णं नतजननी रुक्मीन्द्रतनया विना त्वां गोविन्दः प्रभवति जगत्यां क्वचन वा त्वया दृष्टः शम्भुस्त्रिपुरमथनायालमरुण शपानाथावाज्ञां शिरसि निदधाना उदयतः पिबन् भक्त्या पद्मे तव चरणनिर्णे जनजलम् फणीनामीशानः परिवहति मूर्ध्ना वसुमतीं त्वदीयेन म्रार्तिशपणनिपुणे पादकमले वहन्मूर्ध्ना जम्भद् विशदवति गीर्वाणनगरीं त्वदीयभ्रूभङ्गा जनयति जगत् पङ्कजननी त्वया दृष्टः को वा जननि पदमुच्चैर्न भजते हरेर्वाक्षः पीठीमनुकलमुपास्थाय विपुलां सुधासारः श्रीमच्चरणनलिनान्तर्विगलितेः प्रसीच्यन्त्यच्यन्ति कुमुदवनमम्भोजनिलये कथं वा नाधत्से मयि पदयुगं नम्रजननी पुरा ते पादाब्ज प्रसृमरपरागान् स्वमुकुटे वहन् रुद्रोऽप्यद्रेर्दुहितरमुदारा मुदवहत् शरण्ये लोकानां मुनिजनवरण्ये तनुभृता मपाङ्गस्ते भूयादतुलकुशलाय जनिलये पुरारेस्त्वां पुष्पैः सह गिरज याराधितवतो गलं गत्वा घोरं गरम भवदिन्दुपलमिव अतः श्रीः सृन्त्यन्तः प्रणिजगुरुदारा स्तव गुणा नियत्ता निर्मुक्ता ननवधिकवात्सल्यजलधे शरज्योत्स्ना कान्तिस्तुहिनकरबिम्बाभवदना कुचाभ्यामानम्राकुबलयदलस्पर्धिनयना दधानाहस्ताभ्यां नलिनयुगलं कापि महसां ततिर्विष्णोर्वाक्ष्यः स्थलमधिवसन्ति विजयते सचन्द्रेशोष्णासौ विरमते विरिश्चे सह शिवे प्रीतान्ते जातान्ते भजति च विरामं सुरपतौ
अनूपे सर्वस्मिन् वटदलतले त्वत्पतिरसौ मुकुन्दः सानन्दं विहरति रमे कल्पविरमे पयः पारावारे मणिविरचिते मण्टपतले प्रतिहारे वाणी धरणिधर कन्या परिवृते मणिपीठे तस्मिन् कनकमपद्मे स्थितिजुषो हरेरङ्कस्थां त्वां कतिचन भजन्ते कृतधियः परव्योम्नः पत्युः प्रियमहिषिते पादयुगली निदिध्यासायस्मिन्नुदयमयते लोकजननी तदेवास्मै देवी प्रदिशसि सुरेन्द्राभिलसितं पदं वाणीं चापि प्रचुरकरुणासारभरितां वदन्ति त्वां सन्तो हुतभुजमधिष्ठाय सकलं समस्रन्तीं होत्राहुतमनुसवं श्रीर्भगवती पुराणावाण्येवं प्रणिगदति बिम्बे दिनपतेः समं पत्यानर्घाण्यनुदिनमिहार्ध्यानि भजते त्वमात्मा त्वं कालस्त्वमसि च परं ज्योतिरुदधिस्त्वमश्नोरानन्दस्त्वमसि च परं ब्रह्म महिषी चिदात्मा त्वं लक्ष्मीर्जगदिह तव पाङ्गचलनं समालम्ब्य श्रीमान् सृजति भगवानत्यवति च गुणैः पूर्णे निरणे जनजलपवित्र त्रिभुवने जरादूरीभूते जननि निगमान्तस्तव पदे नतानां स्तोत्रिणाममितफलविश्राणनचणौ वयं वैकुण्ठेश प्रणयिनि भजामस्तव पदौ क्षमाचारो दूरे गुरुचरणभक्तिस्तु सुतरां तथा धर्मेऽप्यास्था तव चरणचिन्तामयि कुतः तथाप्यङ्गापाङ्गानयि कलय लक्ष्मीस्तव दयां प्रशंसन्त्युद्यामां यमनियमवन्तो मुनिजनः तवापाङ्गैर्दृष्टो जननि करुणार्द्रैर्भवति यः स वेत्ता शास्त्राणां स खलु कुलशीला दिसहितः सदर्पं कान्दर्पं शमयति च दान्तेन मनसा प्रशास्तेनामीशश्चतुरदधिवेलां वसुमतीम् अदोषः को वास्ते जन इति रुषं शेषशयितुः परेष्वङ्गैस्तुङ्गैः प्रशमयसि कारुण्यभरिते मदीयानार्द्रानप्यधिकमपराधा न भगवती क्षमस्वे मां लक्ष्मी स्तुतिमपि ममाङ्गीकुरु मुदा कदारण्ये पुण्ये कमलवनवापि परिवृते तरूणां छायाभिस्तरणिकिरणान्तर्दधिजले वसन्मातर्लक्ष्मीः कमलवसनवासे करसिके प्रसीदेति क्रोशन् कलुषमपनेस्ये परिणतम् इति श्रीभूसारं पुरमधिवसन् राघवकविः कुले वाधूलाख्ये महति जनिमान् लोकविनुते सतां सेवी सत्त्वाधिकरघुवराचार्यतनयात् समुत्पन्नो लक्ष्म्या स्तुतिभिरघुनानर्चरणौ।